स्याणा, प्रेस ना हो मेरे तै। क्यों? पहला माँ बाबू ने चाय बना के दूंगी। छोड़ दे इसने। या झाड़ू छोड़ दे ना, पुलिस के डंडे खाण तै तो बढ़िया या झाड़ू ए खा ले। बतावैगा? और फिर थारी गेल्यां मैं जो करूंगी, उसके बाद के करेगा? गुंजन। हाँ। बेटी, मैं घेर में जाऊं सूं, और वो कृष्ण ड्यूटी पे जागा, उसकी खातर दो चार रोटी पो दे। सबेरे पहला माँ जी मेरे तै कोन्या बणै। अरे मैं नहा के आई हूँ, रेडी होंगी, फिर देखूंगी। ए वो ड्यूटी पे जागा, भूखा बाणा जावै के? तो कोई ना माँ, रोटी तू बणा दे, तेरा के बेटा ना लागता? मैं तो सदा ही बणाऊं सूं, इब तू आगी, तेरा फर्ज है अपणा धणी ने ड्यूटी पर रोटी दे के भेजण का। तो दो ए तो रोटी सेकणी है माँ, मैं बाद में बणा दूंगी सबकी। दो रोटियां के मतलब होता, जे रोटी घाल्योड़ी हो तो मैं भी खा ल्यूं, तेरा बाबू भी खा ले, पाणी पीण का राह हो ज्या ना, नैणा बासी करा कोढ़ाण हो जाएगी डांगरियां में। ईब तो नहा के आई हूँ माँ, अर मैं फेर पसीने में हो जांगी। बेटी, काम करेगी तो पसीना भी आओगा, एकले नहाए धोए तै काम ना चालै। घर बसाणा आंधी में दीवा लाणा हो सै। तो नू करो माँ जी, रोटी आप बणा दिया करो। मेरी आदत कोन्या सुबह सुबह रोटी बणाण की, अर आपकी तो आदत हो रही है। इब सुबह उठो, सबेरे पहले फेर रोटियां बैठ जाओ। बेटी, काम तो सबेरे उठ के सारे करणे पड़े हैं। तन्ने तो नहाणा धोणा आवै सै, हम तो तू उठे ना उस टाइम खेत में जा लिया करदे। माँ, इब वो जमाना कोन्या रह रहा। तो जमाना यो आ रहा सै अक बहू आराम करे अर सासू काम करे। फिर के हो गया माँ, काम तो मिल बांट के होया करे। तू काम कर ले या मैं कर लूँ, बात तो एक ही सै। हाँ, तू कर ले चाहे मैं कर ल्यूँ, इसका मतलब रोटी तू पो के ना देवे। माँ, कितनी बार कहूँ, मेरे तै सुबह रोटी कोन्या बणै, तन्नै बणाणी है तो बणा ले अर खा ले। ए तू इसी ए दुफारा घाल के न्याल करेगी, जा नहा ले। मैं तो नहा के आई सूं। और नहा ले, और पसीना आ गया होगा, भीतर बड़ी है। घाल दूं रोटी, पाछे जाऊंगी घेर। स्याणी, सुणै के? चाल ना, घेर में नहीं चालणा? घेर में चालण का किमे राह होगा जिबे चाल्या जागा। वो छोरा ड्यूटी पे जागा, उस खातर रोटी घाल दूं। रोटी घाल दे? और? वो बहू नहीं घाल देगी? हाँ, बहू तो परांठे पो के देगी, खा लिए थाली में धर के ने। अरे मन्ने तो कितै जरूरत ना परांठे की उसके हाथां की, मैं तेरे हाथ की बासी रोटी खा लूंगा, कम तै कम वो छोरे ने टूक बणा खवा दे वा। जब तैं न्यू चाहवै ना कि मैं तेरे हाथ की खा लूंगा, तो छोरा भी मेरे हाथ की खा लेगा। उसने कड़ै फुर्सत सै, वा तो न्यू कह सै, मन्नै तो आदत कोनी सबेरे पहले रोटी पोण की। अरे मैं तो न्यू कहूँ था, वो डांगरां के ऊपर घाम आ रहा होगा, सारा गोबर काट रखा होगा उनने, संभाल लेंगे चाल के। फिर न्यू करै ना, थम चालो अर मैं आऊँ सूं, दो चार रोटी घाल आऊँ ना, छोरा भूखा बाणा जागा। अर रोजाना का आओगा खेत में तै, सब वो तो तड़का ही पहला चल्या गया नैणा बासी। या आई मैं, थम चालो। ठीक सै जी तो। तन्नै सवेरे सवेरे यो ए काम है के उठदे अर नहा धो कर अपणा यो मेकअप पोचा करणा मुंह पर, और कोई काम कोनी? मेरे तै सुबह बिना तैयार होए काम कोन्या होता, अर तेरे तै या बात 10 बार बता रखी है मन्नै। तेरे तै सुबह तैयार होए बिना काम होवै कोन्या, अर मन्नै जाणा बखत, माँ नै रोटी पो के दी है मेरे ताईं। हाँ तो फिर के हो गया, माँ नै रोटी बणा दी तो? तन्नै रोटी मिलणी चाहिए, वे तन्नै मिल ए गई। माँ तो सारी उम्र पो के खुआंदी आई सै, इब भी माँ ए पो के खुआए जावैगी के? बहू आ रही सै घर में, बहू की जिम्मेवारी हो सै या। हाँ तो फिर कौन सी किताब में लिख रखा है कि बहू ए रोटी बणाया करै? अरे किमे लिख्या होगा जब करेगी के सारे काम? न्यू करो, ड्यूटी पर चले जाओ, सवेरे पहला दिमाग खराब करने की जरूरत ना है, ना अपणा ना मेरा। हाँ, काम के कहंदे तो तेरा दिमाग खराब होए जा सै। ये बूढ़ा बूढ़ी काम करण लाग रे, शर्म कोन्या आवै के तन्नै? बाहर के लोग के कहेंगे, घर में बहू आ रही है, उस ताईं काम की ना कहता, बूढ़ा बूढ़ी नै काम में लगाए राखै है। मन्नै तो ना आवै शर्म, अर जै तन्नै शर्म आती हो ना, तो अपणी माँ गेल्या लाग के काम तू करा लिया कर। अरे तेरा दिमाग खराब हो रहा सै के? मैं ड्यूटी पर जाऊंगा, घर का काम करूंगा? दिमाग खराब हो तो ना रहा, लेकिन इब दिमाग खराब तू कर देगा। जा, अपणी ड्यूटी पे चल्या जा। सब दिन धंधा ए ना करणा मन्नै। तेरे गैल कौन माथा मारे, तेरे समझ में ना आवे या बात है। तो तेरी गैल माथा मारण का मन्नै भी शौक ना है। ठीक सै, मोटे दिमाग की। सवेरे पहले दिमाग खराब कर दिया, सारे मूड की इसी तिसी कर दी। ये और टेक दिए डेगचा उसके ऊपर। ठीक सै। वा तो कोनी आवे संभालन नै। वा कड़ै काम करे है। बूढ़ा बूढ़ी दिखे काम करण में। करना ही पड़ेगा आपां नै तो। छोरे के भी कर्म फोड़ दिए। न्यू सोचां थे, अब बहू आगी, किमे सांस आ जाएगा दो घड़ी। न्यू के बेरा था, दूनी फांसी लाग जाएगी। या सारी गलती मेरे तै हो रही है। ना वो राममेहर की बातां मानता अर ना रिश्ता करता। कोई जांच पड़ताल करी ए कोन्या किसे आदमी से। स्याणा, थारी के गलती सै? अब के बालकां नै दुनिया ब्याहवै सै, अर फिर ये काम के देखे जा हैं कि आगे जाके बहू काम करेगी अक म्हारे सिर पे बैठेगी। के करूं और, छोरा ब्याह तै न्यू था अक सुख हो जाएगा, सुख की बजाय कलेश और हो गया जी नै। स्याणा, कर्म की बात सै, किसे नै ना बेरा हुंदा अक या बीतेगी। मन्नै तो जनक नै ब्याहंदे भी डर लागण लग गया। के बेरा दूसरी किसी आओगी, अर जै दूसरी इसी आगी तो जिंदगी नरक हो जाएगी। सही कहे स्याणी, पर देख्या जा ना, जिंदगी भी नरक तै घाट ना रह रही। एक गलती होगी, दोबारा ना होण दूं। इब की कति पूरी जांच पड़ताल करके जब ब्याहूंगा छोरे नै। जब तै न्यू कहा करे के रली मिली रिश्तेदारी हो ना, तो बालक का बेरा पट जा अर कितना काम करेगा। अर फिर इब तो म्हारे चाले हैं, सदा तो ना चाले, फिर तो डांगर बेचने पड़ेंगे, डोली ठाई घर घर हांडांगे दूध लेण खातर। हाँ, तो डांगर ते तेरी मेरी वजह ते ही चाल रहे सै। ना एक उस महारानी नै देख ले, तड़के से घर के बैठ जा है, क्याएं काम के भी हाथ नहीं लगाती। काम के कर थी, रोटी पो के मैं दे के आई हूँ कृष्ण नै। अर इब वो जनक आओगा खेत में तै, बेरा कोनी उसनै रोटी घाल के देगी अक ना देगी, तावला मार दे फावड़ा, चालांगे। मेरा तो इसा जी करे घेर में रहूं, घर नै बड़न नै कति जी नहीं करता। स्याणा, जी तो मेरा भी इसा करे है कि आड़े डांगरियां धोरे दिन काट ल्यां, फिर के करां, छोरा कुंवारा रह रह्या सै, सारी सोचनी पड़े है। ठीक सै, चल तू, आऊं हूँ मैं। माँ, भाभी, माँ, भाभी। के है, क्यों गोड़ा फाड़न लाग रहा है? माँ कड़े गई? माँ मेरे पल्लू का बंध रही है, खोल ले। किसी बात करे भाभी, पूछी है माँ कड़े है। तू काम बोल, के कह है? दिमाग खराब मत ना करे। वो भाभी, मैं तो न्यू कहूँ था भूख लाग रही है, रोटी घाल देती। अच्छा, एक आदमी तन्नै रोटी घालणिया चाहिए, एक तन्नै टूक तोड़ के देण आला चाहिए तेरे मुंह में। आप तो तेरे तै रोटी भी ना खाई जा। भाभी, रोटियां की तो कही है, छो में क्यों आ रही है? अर तन्नै बेरा है, मैं तो सदा घलवा के खाई है माँ कने, तू घाल दे तो क्या हो जाएगा? हाँ तो फिर नू कर, तेरी माँ है ना, उससे तो रोटी घलवा लिए, मेरे बस की कोन्या थारे नखरे ठाणा। भाभी, मैंने जब तो पूछी है माँ कड़े है, मैं तो माँ कने घलवा लेता। घेर में जा रही है, आवै जब घलवा लिए। ठीक सै भाभी। कड़े जा रही थी माँ? कड़े के बेटा, घेर में जा रही थी, डांगरे ठाण ठूण ठीक करके आए हाँ। अच्छा। रोटी खा ली? कहाँ की रोटी खा ली माँ? मैंने भाभी तै कही थी घाल दे, सीधी सिर पै आई मेरे। इब रोटी भी ना घाली जा के उसते। देख ले, मैं कहूँ थी ना, अक छोरे रोटी ना घाल के देवैगी। जब या के नई बात सै, इके तो रोज के ये ड्रामे चाल रहे सै। स्याणी, मन्नै देख लिया ढंग, इब पार पड़े कोन्या। तो के करांगे, ना पार पड़े तो घर तै भी ना काढ़ी जा। अर लड़ाई करांगे तो एक बात की चार कह के पैंडा छोड़ेगी। तो माँ, कृष्ण तै कह के देख लियो भाई, उसने किमे समझा दे, मान जा कह तेरा। अरे वा कृष्ण की भी ना सुणे, उसकी भी रोटी मैं ही पो के गई थी घेर में। उसनै न्यूए सोच कोनी अक तेरा आदमी ड्यूटी पे जा सै अर सांझ नै बड़ेगा, जे तड़के नीणा बासी लिकड़ जा, सारा दिन कुकर कटे, खुली सांडणी हो रही सै, बेरा कोनी के दिख रहा है, सब नै आगै धर के ले सै। न्यूए सोच के तो चुप सां स्याणी। छोरे नै न्यारा कर द्यां, उन्हें टाइम पर टूक मिल जा, पर ये गुण भी कोन्या उनमें, जै न्यारा कर दिया ना छोरा, भूखा मरेगा। मेरे तो न्यू समझ में ना आ रही बाबू, उसने दिक्कत के सै? दिक्कत के सै? वा ए काम आली दिक्कत है, आगली तो काम तो होता ए कोन्या। तो बाबू, काम तो करणा पड़ेगा, घर का छोटा मोटा ए काम है झाड़ू पोछा का, और के काम सै घणा? खेत क्यार में तो हम भी ना ले जाते उसने। बेटा, आजकल आले अपणी छोरियां नै न्यू कह के भेजै सै, अक म्हारी छोरियां पै काम ना बणै। इतना बड़ा तो फोन हो अर ऊपर पंखा चालदा हो, बेड पै लेटी रह अर फोन पै बात करे जा। पीर आली बात सासरे में अर सासरे आली बात पीर में। जब स्याणी अपणे घर में काम कितना सै, चार जणे हम सां, दो डांगर सैं, यो काम भी नी बणता उसतै। अर फेर गैल लाग के आधा काम तो हम करवा द्यां हां। गैल लाग के आधा क्यों करवावां हां, सारा ए मैं करूँ सूं। उसनै कौण कहवै है? उसकै समझ में कद आवैगी बेरा कोनी। तम कितना माथा मार ल्यो, उसकै धोरै कै ना जावै एक भी बात। समझ में तो उसकै सारी चीज आ जाएंगी। जनक का ब्याह करांगे अर जब इसके बालक आ जाएंगे ना, अपने आप सूधी सूधी चालेगी। हाँ, वा भी इसी लिकड़ आई फेर। सारी आंगली बराबर ना होया करै। मेरै तो इब समझ में कोनी आंदी, के करणा चाहिए। करणा के है माँ, मौसा धोरै फोन कर द्यो, वो आ जाएगा, बैठ के बात कर लियो उसती। अर जे मौसा नै अपणी बेटी की मेर ले ली, फेर के करांगे? इसी बात कोन्या, जब ब्याही ना अगले नै कह दी थी, अक किमे बात हो जा तो मन्नै बता दियो। और माँ, मौसा समझदार आदमी है, उसकी बात ती बहुत बढ़िया आदमी लागै है वो। अरे मौसा तो समझदार सै, फेर वो आदमी सै। बेटी नै माँ सिखाया करै, सासरे में कुकर रहणा सै, कुकर ओढ़णा पहरणा सै अर कुकर काम करणा है। वा उसकै सै कोनी, बिना माँ की बेटी बिगड़्या ही करै। तै कोशिश करके देखां स्याणी, कम तै कम यो घर बस्या का बस्या रह जा, ना इके लखण तै ढूंढ के काल ताळा लाग जा। देख ले, करके फोन देख ले चौधरी धोरै, देखां के कहवैगा। कर दे फोन। भुंडा ही होणा सै, होणी जाणी किमे सै नी। वायु साली बात सब ले, खाया पिया कुछ नी। राम राम चौधरी साहब। हाँ चौधरी साहब, राम राम। इब घर ना आओ ना जी। के बात है, किमे बात होगी के? बस कुछ ना, किमे बात हो रही थी, बतला लें, कई दिन हो लिए आप तै मिले होड़ भी। मैं तो न्यू सोचा था, दसेक दिन में चक्कर मारूंगा, सारां ती मिल जाता। हाँ तो आ जाओ, 5-10 दिन के, काल परसों आ जाओ आप। ठीक सै, तो परसों ताईं चक्कर मारूंगा मैं। ठीक सै जी, कह दी भाई। कब की कह बाबू आण की? काल परसों ही कह। ठीक सै बाबू। दो दिन और चुप खैंच ल्यो, के बेरा किमे न किमे तरा लिकड़ेगा। चाल, तेरै रोटी घालूंगी। खा ले बेटा। आ जा, तू भी आ जा, भीतरे खा लिए। चिंता मत ना कर, भीतरे माँ बाबू बैठे सैं। बेटा जनक, तू भी काम धंधा टोह ले कोए। तन्नै बेरा जमींदारी में किसा काम चालै सै, कुछ बचता ए कोन्या। देखूंगा बाबू, कह तो राखी एक तै, मो कंपनी में किते काम करवा दे भाई, जब बात बन जा तो। और के, भतेरी कंपनी खुल रही सै। आ गया बेटा? हाँ, आ गया बाबू। बेटा, एक बात कहूँ, बुरा ना मानना तै। हाँ, कहो बाबू, आपकी बात का के बुरा मानना? ये अपणे बाळकां नै समझा ले थोड़ा सा। के हो गया बाबू? के हो गया? तन्नै नहीं बेरा? अरे जनक आया था, दोफारी नू बोल्या, "भाभी रोटी घाल दे।" रोटी घालण तै भी नाटगी वा। क्याहें काम कै हाथ लगा के राजी ए कोन्या। और के बेटा, न्यू के काम चालै है? जै बहू घर का काम ना करेगी, मेरी के उम्र रह रही है काम करण की? सारा दिन पां जूती ना घलै। के करूँ माँ, मैं तो दुखी आ लिया इसनै समझा समझा के। तड़कै ही इतनी समझा के गया था, पर एक बात पल्लै नहीं पड़ै इसकै। इब मैं के करूँ, के ना करूँ, मेरै किमे समझ में ना आ रहा। समझाया तो उस आदमी ताईं जा है जो किमे सुणै, या सुणती ए कोन्या किसे की। इतने तेज तेज रुक्के मारी जा है, पड़ोसियां तै ही सुण जा है। हम के भाई कोई पराए सां, हम भी घर के ही सां। बेटा, हम तो हो लिए हैं कति तंग, अर मन्नै उसके बाबू धोरै फोन कर दिया सै, काल परसों में आ जाएगा। अर तेरे तै न्यू बताऊं सूं, अक काल नै नू कह दे, "बाबू मेरे तै बिना बूझे फोन क्यों कर दिया?" ना ना बाबू, सही करया आपनै, अपणा बतावण का फर्ज बणै सै। अर फेर काल नै कोई ऊंच नीच होगी तो हम दोष में आवांगे। ठीक कहो है या बात तो, सारे बैठ के सलाह कर लें ना, तो के बेरा कोई समाधान लिकड़्या हो इस बात का। हाँ, कम तै कम उसके बाबू नै भी तो बेरा पाटना चाहिए, घर नै के चाल रहा सै। ठीक सै बाबू, आ जाण दे इसके बाबू नै, बैठ के बतला ल्यांगे, देखां के बेरा वो समझाए तो समझ जाए। ठीक सै, मैं दल्ली लत्ते आ रहा था, के आया है इसका। और किमे तो घर की टेंशन और किमे ऑफिस की टेंशन, सारे दिन माथा खराब। रह जा बेटा, कर ले काम तो। कर ले आराम, जा। रोटी राटी घाल दे, वा तो इसी रोटी खवावैगी। इब यो काम पर तै आया है, उसकै न्यू भी कोनी अक सारा दिन धंधा पीट के आया सै। अरे तू यो इतना बरतण लाग रही सै, यो इसे की कमाई का सै। बेरा कोनी के भूत बड़ रहे सै। न्यू ए सोचण लाग जा तो इंसान ना बण जावां। बेरा ना पां तळै के आ रहा सै। ठीक सै, जो बणेगी वो देखी जाएगी। हुक्का भर के ल्या दूं बाबू? भर ले बेटा। के बेरा के रहा होगा भाई घर का। के करे है? कुछ ना, लेट रही हूँ। मैं तड़के ही गया, जब भी तू खाट पर बैठी थी, ईब आया, ईब लेट रही है, फोन देखण लाग रही है। किमे काम धाम कर लिया कर, के मना बिगड़ै इस देही का? ना, इस घर का काम ना कोई बाहर का आके करके जावै है। तू न्यू ना समझे अक दिन भर बाहर रहूं हूं तो मन्नै बेरा कोनी घर में के चाल रहा है, सारा बेरा है मन्नै। हाँ, हाँ, तेरे तो आड़ै घणे खबरी हैं, तेरे तो जो खबर जो पहुंचा दे हैं। सुबह गया जब तू लेक्चर दे गया था, इब आते फेर लेक्चर देण लग गया। अरे मन्नै लेक्चर देण का कोई शौक कोन्या, मैं तो न्यू कहूँ घर आळां हाथ मिलकर काम करवा दिया कर, जब मैं तन्नै किमे भी कह दूँ तो। काम तो मैं घणा ही करूँ हूँ, पर तमनै ना दिखता तो इसमें मैं के करूँ? इब नू तो मेरे तै काम कोन्या हो कि मैं थारै आगै पीछै डोले जाऊं। तो फिर काम करवावै सै तो क्यों कलेश कर राख्या है इस घर में? कलेश मन्नै ना करवा राख्या, कलेश तमनै करवा राख्या है। अच्छा, काम भी हम करां, कलेश भी हम करां हां। देख, उल्टा चोर कोतवाल नै डांटै है। मेरी गेल्या जिदण की जरूरत ना है, इब ड्यूटी पै तै आए, इन कपड़्यां नै बदल लो और रोटी खा लो। चौधरी साहब, जो बात थी वो मैंने बता दी आप तै। या आपकी छोरी खड़ी, म्हारे में कोई कमी हो, चाहे म्हारे तै कोई गलती हो रही हो, तो इधर बूझ ल्यो। हाँ चौधरी साहब, हमने तो न्यू सोची थी के संस्कारी बालक हो, न्यू कहा करें धन बह जा अर दलद्दर घरां रह जा। हमने तो कोई इसी मांग भी ना करी अक हमने धन चाहिए सै, बस बालक लखण का हो तो घर बस्या बसाया रह जा। क्यों बेटी गुंजन, तू बता, तेरे सासू सुसरे सही कहैं सैं, गलत? इसा तो बाबू मन्नै कुछ भी ना करया, अर घर का काम तो मैं कर रही हूँ। इब इसा तो है ना कि घर का सारा काम मैं एकली ए करूँ। चौधरी साहब, डांगरां का काम तो मैं अर तेरी चौधरण दोनों मिलकर कर ल्यां हां। आज ती घेर में नहीं जाके नहीं देख्या है इसने। अर रह्या खेतां की बात, खेतां का काम यो जनक करण लाग रह्या। बताओ, और के सासै, घर का ए तो काम सै। हाँ बाबू, कम तै कम घर का काम तो करे सकै है। इब मैं तड़के तड़क ड्यूटी पर जाऊँ हूँ, मेरे खातर भी रोटी कोन्या पोवै। न्यू कहवै है, मेरे तो सवेरे पहले रोटियां पै कोनी बैठा जा। इब न्यू बताओ, सारे मिलके घर का काम करांगे, जिद्दे तो काम चालेगा। अर फिर किसे और खातर थोड़ी कर रहे हैं हम, सारे अपने घर खातर कर रहे हैं, सबकी भलाई है इसमें। तो बेटा कृष्ण, तन्नै आज ताईं मेरे तै को बताई नहीं ये बात? बस बाबू, मन्नै तो न्यू ए जिक्रा ना करया, मखा घर की बात सै, घर में सुलझ जाएगी। क्यों आप ताईं भी टेंशन दी? पहले ही आपका बीपी बापी हाई रहवै है। तंग आके बताई सै जी, हम कह के राजी ना हां। अर अपनी बेटी नै समझा जो, पीर की बात और थी, अर सासरे में तो सासरे की ढाल रहना पड़े जी। चौधरी साहब, इसनै कोई न्यू ना कहवै अक सारा काम तू कर, हम सारे गैल लाग के करां हां। मेरा तो इसा सै कि मैं घरां तो रह जाऊं तो डांगर रह जा, अर जे डांगरां का करण चली जाऊं तो यो छोरा भूखा जा। दोनों बळे के मेरे पे होया जाए, रोटी तो इसे नै देणी पड़ेगी पो के नै। चौधरी साहब, हम कै साल और बैठे रहवांगे? 5 साल, 10 साल, जिंदगी तो इन दोनों नै साथ गुजारणी सै। राजी खुशी अपणा रहवैं, हमनै और के चाहिए? और तो और, इस जनक तै भी ढंग तै ना बोलती। गुंजन बेटी, आगे नै आ। बेटी, तू ये रोटी टूक आळा न्यू कह सुबह पहली ना पोवै, यो ड्यूटी जा कृष्ण, सुबह जागा अक दोपहर में जागा, सुबह तू इन्हें रोटी नहीं पो के दे, तो ये के शाम नै रोटी खागा? अपणा काम धंधा मिल बांट के कर लिया कर। ये बात तेरी अच्छी कोनी। बाबू, या बात ना है, वो सुबह सुबह ना मेरी कड़ में दर्द हो जाए, इस मारी मैं रोटी बनाण ना पाती, अर ना तो दोपहर में रोटी मैं ही बनाऊं अर सांझ ने भी। बेटी, कड़ में दर्द तो रहता होगा, पर तू तेरी सासू ने बता सके है या बात। न्यू कोनी अक मैं सुबह पहली नहाया बिना मेरे ते काम ना हो, मेरे ते सुबह सुबह रोटी बनाने की आदत कोनी, या तेरी बहुत गलत बात सै। चौधरी साहब, आज तक इसने म्हारे ते न्यू ना बताई अक मेरी कड़ में दर्द रह सै। इसने तो एक बात कही अक मन्ने सवेरे पहली रोटी पोण की आदत ना है। हाँ मौसा, मैं तो भाभी ने कोई भी काम कह दूँ, मेरे तो सिर ना आवे सीधी। गुंजन बेटी, इब सफाई देण की कोई जरूरत ना सै, ये सारे झूठ ना बोलते। अर आगे तै जै इसी कोई गलती करी ना, तो मेरे तै बुरा कोई ना होगा। इब तू इनते माफी मांग, अर जै फेर गलती करी ना, तो जान ती मार दूंगा। ठीक है बाबू, मैं अपनी गलती मानूं और आगे ते इसी गलती ना करूं। ए बेटी, हमने को गलती मनवाणी ने, हम तो न्यू कहवां हां अक यो घर तेरा सै, अर इसने तू संभालेगी, इस घर ने अपना मान के काम करेगी ना, जिब्बे यो घर बसेगा। हम घणे दिन ना बैठे रहवां। देख लिए बेटी, इतनी में ही समझ जाइए। ठीक है बाबू, आगे तो आपने शिकायत का मौका नहीं मिलेगा। चौधरी साहब, हम दुश्मन तो सैं नहीं इनके, हम भी न्यू सोचां अक भाई यो घर बस्या का बस्या रह जा। कि वे दो भाई सैं, काल नै जाणै काई ब्याह होगा, तो कदे के लखणां नै देख के कदे घर ना टूट जा, इस बात तै डरे जाऊं सूं मैं तो। ना चौधरी साहब, घर ने ना टूटण द्यां, मन्ने समझा तो दी थारे आगे, आगे तो या गलती ना होगी। Our new सै चौधरी साहब, इसके माँ तो थी कोनी, घर गृहस्थी के कामां का इसने घाट बेरा सै। चौधरी साहब, थम न्यू क्यों कहो हो अक माँ कोनी? मैं माँ ए सूं, जे कोई समझे तो। बेटी बना के ल्याए थे उसने घर ने, आज ती बहू तो हमने समझी ना वा। ठीक सै चौधरी साहब, आगे तो इसी कोई गलती हो न, तो मेरे ताई बता दियो। ठीक सै, जरूर बता देंगे। अच्छा, तो इब मैं चालूं, राम राम। डट जाओ आज, आज ते। ना, काम सै बहुत घणे मन्ने। चलो जनक, छोड़ दे, बस में बैठाया कर। ठीक सै। ले, आपां भी अपना काम लाग जा। कर लो। न्यू के बैठे रवांगे। देख भाई, तेरा सुसरा आदमी बहुत स्याणा सै, पंचायती आदमी सै, कह के तो ठीक गया सै, जे अकल लग गई तो। जै इब भी ना समझ में आओगे ना माँ, तो फिर आवे भी कोन्या। अर खानदानी आदमी सै ना, आजकल तो अपनी छोरी के जब तैयार हो जाए है लड़न भिड़न खातर। हाँ, चलो, मालिक रै थारा मुँह की कहनी हो, अपना घर की ठोड़ बिटोड़ा होण तै बच जा, लाग जाओ काम। ले, मैं भी खेत कानी हो आऊं। मैं भी चालूं, दो रोटी घाल ल्यूं। इनने मेरे बाबू आगे शिकायत करी ना, अर वो भी मेरे ते बिना बताए, इनका मैं वो हाल करूंगी। मेरे बाबू आगे के, अगर किसी और आगे भी भाफ पाड़ दे तो मेरा नाम भी गुंजन नहीं। के बात है, आज तो तड़के तड़के बोड़िया रसोई में बड़ रही सै। हाँ, रोटी बनावे कृष्ण खातर, ड्यूटी पे जागा ना। दिखे चौधरी साहब की बात का असर पड़ गया इसके ऊपर। देखो स्याणा, मैं भी न्यू ए चाहूँ सूं अक अपना घर ने अपना समझे, अर यो घर बस्या बसाया रह जा। काम तो सारे लाग के करां जिब्बे चाले। और के, मैं भी न्यू ए चाहूँ, अपने घर ने बसा ले बस। ठीक सै, घणी कहेड़ी तो गार हो सै, माणस हो तो इतना में अकल लाग जा, आगे तो ऊपर आला जुकर चलावैगा न्यू चालना पड़ेगा। या बात तो सही। माँ, बाबू, चाय। ले, ले जा। लो जी, चूरमा बनाया आप ताईं। अरे, चूरमा बना दिया, चूरमा तो के खाया जाएगा? कोई बात ना, खा लियो। चलो कोई ना, बैग ल्या दे मेरा। हाँ, लेके आऊँ। ठीक है माँ बाबू, जाऊँ मैं ड्यूटी पे। ठीक सै बेटा। भला ए दिन हो गया सै आज तो। गुंजन है। ले बेटी, वो थोड़े बर्तन है, वो मांज ले, अर हम घेर में जावां, मैं अर तेरा बाबू। क्यों, तेरे हाथ टूट रहे हैं, तू ना मांज सकती इन बर्तनां ने? ये के बोलण लाग रही है? तमने भी तो मेरा बाबू बुला के मेरी शिकायत कर दी, वो भी मेरे ते बिना बताए। अर तम के सोचो, मेरे बाबू आगे शिकायत कर दोगे तो मैं थारी गुलामी करूंगी? इब मैं बताऊंगी कि गुलामी होया क्यूकर के। ए बेटी, मन्ने के कह दिया इसा? कोई इसी उसी बात भी ना कही। हाँ, तेरा बाबू के माड़ी बात कह गया है? ये तेरा बाबू न्यू कह गया सै कि अपना घर ना अपना सोच के बसाओगी ना, जिब्बे बसेगा। घर तो जितना बसणा था उतना बस लिया, ईब तो घर उजड़ेगा। के कहण लाग रही है तू? तू तो गिरगिट की ढाल रंग बदल गई तेरे बाबू के जांदे। इब रंग बदले कित है, रंग तो इब बदल के दिखाऊंगी। ये तो और कसर भी के रह रही है? तो तमने कित कसर छोड़ रखी है? इसा किसे जुल्म ना करया हमने, तेरे पै गंडासे ना बजाए। गंडासे तो ए बेटा, न्यू ठाडू ठाडू क्यों बोलण लाग रहे हो? के बात होगी? देख ने स्याणा, या तो बाबू आगे सूधी छिपकली बण रही थी। न्यू कह सै अक तमने मेरा बाबू आगे शिकायत कर दी बिना बताए। ए बेटा, के बात होगी? तेरी सासू ने के कही है? कसर भी ना घाल रखी तमने। एक एक बात का हिसाब लूंगी जो तमने मेरे बाबू आगे कही है। के बात बेटा? क्या क्या बात का हिसाब किताब लेओगी तू? तेरे बाबू ने जो बात कही है सारी सही ए तो कही सै। अर फेर बुला देंगे तेरे बाबू ने, जै तेरे ये लक्षण रहे तै। के कहो, बाबू ने फेर बुला दोगे? सोच भी मत ना लियो ना, दोनों लोग लुगाई ना जेल में पां कूटोगे अर गैला थारे दोनों बेटे। गुंजन, वो छोरा ड्यूटी पे ना जा लिया था, जब तक तो तू भाज भाज काम करे थी, इब 1 मिनट में के सांप लड़ गया तेरे? मैं समझ गया स्याणी, या दिखावा करे थी उस आगे। समझ गए ना? तो इब जबान मत खोलियो ना, थारे गैला भूंडा काम हो जाएगा। और सुण, इब घर का काम तम करोगे, पोछा झाड़ू, रोटी सब्जी, घेर का सारा काम तम दोनों करोगे, ना तो मैं वो हाल करूंगी, थारे समझ में नहीं आओगी। बेटी, समझ तो हमें उसे दिन गए थे जिस दिन तन्ने पैर धरया था इस घर में। बस हम न्यू सोचां थे कि बालक सै, हो जाया करे गलती, कदे तो समझेगी, पर गलती नहीं, तू तो बहुत बड़ा गुनाह करण लाग रही है। अर गुनाह करणिये ने यो समझ में ना आया करे अक के सही है, के गलत है। भगवान तन्ने सतबुद्धि दे। चल स्याणा। ये बाया ऊँट पाड़ दे। भाभी, माँ। हाँ देवर। वो भाभी, रोटी घाल दे ना। हाँ, इब लेके आई रोटी घाल के ना। घी बूरा घाल ल्याऊँ? ना भाभी, सब्जी बनाई हुई सब्जी दे दे, और लस्सी का कोप ल्या एक। ठीक सै, बैठ तू, लेके आऊँ। ठीक सै भाभी। आज तो भाभी राजी राजी बोली है। ठीक सै, भगवान ने दी सद्बुद्धि मौसा आने के बाद तो। ले देवर। ले। और कुछ चाहिए ना तो रुक्का मार दिए। ठीक सै भाभी। ठीक है देवर, खा ले। इब इसा काम करूंगी कि इन्हें बेरा नहीं लगेगा कि मैं सही हूँ या गलत। माँ, बाबू, एक बात तो है, भाभी सारा घर का काम करण लाग गई। फर्क तो सै इसका बाबू आए पाछे। के आग? के बात होगी बाबू? ना किमे ना, काम तो करे है भाई, बस बस काम करे, तेरी भाभी ये काम करे और सारी उम्र हम के करे जावांगे। सही है माँ, ठीक सै, मैं बाहर नै जा के आऊँ हूँ। रोटी खा ले रे। आके खाऊंगा माँ। ठीक सै। बोलण क्यां ती ना देन ती मन्नै? बावला हो रह्या सै के? तन्नै सुणी कोनी के कहवै थी? तो डर के बैठे रहवां के चुपचाप? अक घुट घुट के मर जावां, बोलण मत दिए। मैं न्यू कोनी कहंदी आपां घुट घुट के मर जावां, फिर अपनी तो जिंदगी बीत गई, कई दिन और बैठे रहवांगे? बालकां कानी देख, छोरे की नौकरी छूट जाएगी, अर जनक इसके रिश्ते ना होंगे, जिंदगी बर्बाद हो जाएगी छोरे की। इसने जरा सी लगेगी, किरा के ब्लेम ला देगी। अपने बारे में सोचना छोड़ दे, बालकां के बारे में सोच के चाल। ये के बाबू कानां घाल दूं के? कर दूं फोन? देख के दिमाग ठिकाणा कोनी इस माणस का। तन्नै सुण्या कोनी के, के कहती उस दिन? अक मेरे बाबू ताईं बुला के देखो तम, हैं? फिर काल नै उसका बाबू ए कहण लाग जाएगा, अक मेरे तै बताई कोन्या फोन करके। स्याणा, रहण दे, आपां तो न्यूए कर ल्यांगे, धंधा पीटणा सै अर धंधा पीट के रोटी खा ल्यांगे। क्यों बालकां की बिरान माटी करवावै सै? मेरे सर पे तो पाणी जा लिया, मैं तो करूँगा फोन उधर, बता द्यूँ हूँ ना, अक तेरी बेटी के कर रही है। सुण, रुक एक बार, जे फोन मिलावे है ना, तो उसते एकले तै बात करिए, सबके सामने फेर कदे बात करांगे। इतनी ए बात राख दे मेरी। ठीक सै, मैं के बावळा सूं। कित फोन मिलाओ? कुछ ना बेटा, जनक तै बात करूँ था। अच्छा, तो मेरे बाबू धोरै फोन मिलाओ। सोच समझ के बात करियो। जै मेरी बात आगी ना, तो यो घर रुलता हांडेगा। बाबू। हाँ बेटा। गुंजन। हाँ जी। न्यू करिए, तड़कै ड्यूटी पर पहर के जाऊंगा, उन लत्यां प्रेस कर दिए। स्याणा, प्रेस ना हो मेरे तै। क्यों? पहलां माँ बाबू नै चाय बणा के दूंगी। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ। बणा ले, पाछै कर दिए प्रेस। ठीक है। बैठ, अब आप ताईं भी चाय लियाऊँ। हाँ, लिया। माँ, बाबू, एक बात तो सै, उस दिन पाछै गुंजन सही होगी। अगाऊ तै अगाऊ काम करया राखै सै अर खूब सेवा करै सै। एक अच्छी बहू हो तो इसी हो। हाँ बेटा, सही सेवा पाणी होण लाग रही है। हाँ बेटा, सेवा वाए करेगी और बाहर का कौन करणा होता? बूढ़े हाड़ होगे, डांगरां नै बेच देंगे, ना समांगे तो। ना ना माँ, बेच क्यों देंगे? खूब मिलजुल के काम करांगे अर दोऊं घर का धीणा खावांगे, बाहर के धीणा में के सै? अरे मैं न्यू कहूँ थी, एकली नै घणा काम हो जा सै, डांगरियां का भी अर घर का भी। घेर में दूध दाध काढण चली जा, जब वार हो जा सै रोटियां। कोई ना माँ, तेरे तै थोड़ा बहुत जिसा हो उसा कर दिया करे, और कोई जबरदस्ती थोड़े सै। खाट में बैठे बैठे खाए जाओ, दोऊं सेवा पाणी होगी थारी। हाँ। बाकी काम तो वा ए कर लेगी ना। और जनक। हाँ भाभी। देवर, तेरे जितने भी मैले कपड़े हैं ना, आज तू मन्नै सारे दे दिए, मैं धो दूंगी और प्रेस भी कर दूंगी। ठीक सै भाभी। ठीक सै देवर। और रोटी खा ली? रोटी भाभी डट के खाऊंगा, भूख कोन्या मन्नै इब्बे। देवर, टाइम पर रोटी खा लिया कर ना, भूखा बीमार हो जाएगा। ठीक सै भाभी। अरे, म्हारे भी कपड़े प्रेस कर दिया करे। जी, आपके कपड़े का प्रेस क्यों ना करूंगी, आपके कपड़े तो पहलां हैं। हाँ, न्यू तो मैं समझाणा चाहूँ था। देख, इब तू काम करती कितनी सुथरी लागै सै, सारा घर राजी राजी रहवै सै, तू दोऊं आराम तै रहवै, कोई कलेश कोन्या, न्यू रह्या कर राजी राजी। ठीक सै जी, जुकर आप कहोगे ना, मैं न्यूए करूंगी। ठीक सै, कर ले काम। हाँ। ए बुड्ढी, कित चाली? घेर में जाऊं सूं डांगरियां करण नै। डांगरां तो रहण दे, पहले इन बर्तनां नै मांज ले। गुंजन। हाँ। किमे घणी औकात तै बाहर नहीं होगी? मैं तो न्यू सोचूं, अक तेरी माँ बन के रहूं, पर तू तो सासू बनाण नै भी तैयार कोनी मन्नै। लुगाई बहुत देखी, पर तेरे तै तलै तलै इसा दोगला रूप तो किसे का ना देख्या। वो छोरा रहवै, इतने तू मीठी अर सूधी बणी रहवै, अर उसकै जांदे तू काला सांप की ढाल न्यू डोरा ठा ले सै, सींग पना ले एक एक हाथ लंबे। हाँ तो फिर नू समझ ले, इब तो ये सींग पनाए पनाए हैं, और जब मैं ये मारूंगी ना तो बहुत दर्द होगा। गुंजन, तू ठीक ना कर रही हो। तू एक पंचायती माणस की बेटी है, हमनै शर्म आवे उस आदमी तै कहंदे नै, अर जब हमनै कह दी तो न्यू देख तेरा के हाल होगा। या धमकी ना मन्नै मत ना देवै, समझ गई? अर मैं बोलती बोलती कोन्या, मैं तन्नै असली में जेल में बैठा दूंगी ना, और जब चाकी पिसेगी, तन्नै जब बेरा पाटेगा, तन्नै इब मेरा असली रूप देख्या ही कित सै। ए, दर्द हो। तो इन बर्तनां नै मांज, समझ में आई? अरे! ए, के करण लाग रही है तू? तेरी माँ बराबर सै या? कोई किमे नहीं कहता ना तो उस चीज का फायदा ना ठाया करे। फायदा इब कित ठाया है, ठाऊंगी। जै एक बार भी थाणे में जाकर नू कह दी ना कि मेरा ससुर मेरी गैला जबरदस्ती करे है, तो सोच फिर तेरी गैला के होगा। आगी समझ में? अर तू खड़ी होके देखे है, उन बर्तनां नै मांज ले। तू गलत करण लाग रही सै, मैं जीऊं इब्बे, छोड़ दे इसनै। या झाड़ू छोड़ दे ना, पुलिस के डंडे खाण तै तो बढ़िया या झाड़ू ए खा ले, समझ में आई? अर तू मांज उन बर्तनां नै। भाभी। समझ में आई तन्नै? तेरी हिम्मत भाभी, यो के करण लाग रही है तू? क्यों मारण लाग रही माँ के? तन्नै शर्म नहीं आवे के? अरे तू काल ताईं तो ठीक थी, तू भाई नै आण दे, मैं तेरी सारी बताऊंगा। माँ, बाबू, चलो थम बैठक में। चल माँ। के करूं? कुछ ना कुछ तो प्लान करना ही पड़ेगा, और ना तो यो अपने भाई नै बता देगा ना, तो सब कुछ खत्म हो जाएगा। और मैं नहीं चाहती कि उसनै बेरा पाटै। इसका किमे ना किमे तो राह बांधना ही पड़ेगा। कई दिन हो गए गुंजन धोरै फोन करी, ले फोन करके पूछूं के हाल चाल सै। फोन? किसका फोन है? बाबू का? कदे उसतै किमे बता तो नी दी इननै। हेलो। हाँ बेटी, राम राम। राजी सै? हाँ बाबू, मैं ठीक सूं। और सारा कुणबा का के हाल चाल सै? हाँ, हाँ बाबू, घर में सारा काम करूँ हूँ, जिस तरह तन्नै कही थी ना, उस तरह रह रही हूँ और घर का सारा काम करूँ हूँ। मैं तो न्यू फोन कर लिया था, पूछ ल्यूं के हाल चाल सै कुणबे का। सेवा पाणी बहुत बढ़िया आला कर रही हूँ, कोई शिकायत का मौका नहीं आओगा तेरे तरफ। ठीक सै बेटी, दाऊ मिलजुल के काम कर लियो। ठीक है बाबू, धरूँ फोन मैं। माँ, बाबू, थमनै इसा के कह दिया उस ती, जो थारे ऊपर इतना अत्याचार करण लाग रही थी आज? अरे बेटा, हमनै कुछ ना कही, ये तो बेरा ना कुण से जन्म का पाप आगे आ रहा सै। अरे तू के सोचै, या बदल रही थी, या तो सदा की ऐसी थी। जिस दिन इसका बाबू कह के गया था ना, उस दिन पाछे या नाटक कर रही थी थारे आगे भली बणन का। अर हमनै धमकी देवै दोनुआं नै, मन्नै अर तेरे बाबू नै, अक जेल में करवा दूंगी थमनै दोनों छोरियां नै अर थमनै। मेरे बाबू जो मन्नै कह के गया ना, उसका एक एक बात का बदला। हम तो थारे मारे ना बोले बेटा, बहुत जुल्म करे इस बहू नै म्हारे ऊपर। माँ, तन्नै या बात मेरे तै आज बताई, थमनै पहली क्यों ना बताई मेरे ती? के बताते बेटा तेरे आगे, या तो कति बेशरम हो रही है। अर आजकल सारे किते लुगाइयां की चालै है। अरे म्हारी तो देखी जाए, हम तो नू सोच के चुप थे बेटा, काल नै किमे बात होगी तो बाळकां की जिंदगी खराब हो जाएगी। ना ना बाबू, भाई तै आज बात बताणी पड़ेगी। पाणी सिर तै ऊपर जा लिया इब तो। देवर, एक बार बात करनी है। के सै इबे? मेरे कने अर मेरे माँ बाबू कने आने की जरूरत ना है, बता दी है तेरे ते। एक बार मेरी बात तो सुन। के बात सुनूं मैं तेरी? गलती होगी मेरे ते। के गलती होगी तेरे ते? अरे इसी गलती करया करी के? माँ बाप के ऊपर तू हाथ ठाण लाग रही। आज तो मैं तेरी बात में ना आऊं, भाई नै बता के रहूंगा या बात। बताओगा? और फिर थारी गैला मैं जो करूंगी, उसके बाद के करेगा? के करेगी और? इसती बत्ती और के करेगी तू? बता। इब करया ए तो कोन्या, बस 112 पे फोन घुमाणा है कि मेरा सुसरा, मेरा देवर मेरी गैला जबरदस्ती करे है। और फिर देख, तेरी गैला के होगा, सोच, तेरी गैला होगा के, सोची है? नहीं ना? बेटा, रहण दे, किसे नै किमे बताण की जरूरत कोनी। हम रह लेंगे जिसे सां, ये बेरा कोनी के कर देगी। बेटा, तेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। बस चुप है भली। तेरी माँ ठीक समझावै है, इसकी बात सुण लेगा ना तो फायदे में रहेगा। इसे में भलाई है तेरी। मैं किसे नै कुछ ना कहूंगा भाभी, तू बस मेरे माँ बाबू नै आज पाछै किमे भी ना कहिए। ये हुई ना गुड बॉय वाली बात। छोड़, छोड़ मेरा हाथ, तन्नै शर्म नहीं आती? तेरी भाभी हूँ मैं। माँ, छुड़वा दे मेरा हाथ। जनक, के करण लाग रह्या है रे यो? अर माँ बाबू? देख नशाणा, यो मेरी गैला गलत करण लाग रह्या है। अर इसमें माँ बाबू भी इसका साथ देण लाग रहे हैं। माँ बाबू, जनक इसी हरकत कर रह्या है इस गैल, अर थम खड़े खड़े देखण लाग रहे हो। बेटा, झूठ बोलण लाग रही है या? ए बहू, हाथ जोड़ूं हूं तेरे, तेरे लक्ष्मण सा देवर सै यो, क्यों इल्जाम टेकण लाग रही है तू इस पे? शर्म कोनी आती बाबू तन्नै या बात कहती हाणा? बस, बस बाबू, घणी सफाई देण की जरूरत कोन्या, मन्नै अपणी आंख्यां देख लिया यो काम इब। बेटा, गलत देख्या तेरी आंख्यां नै, सच्चाई तो देखी ए कोनी नी। रहण दे ना माँ, मेरी आंख्यां नै गलत कोन्या देख्या। थम गलत बताण लाग रहे हो। माया जब जनक नै हाथ पकड़ रख्या था इसका, अर थम दोनूं खड़े होकै देखण लाग रहे थे। मन्नै तो शर्म आवै थारे ताईं माँ बाबू कहंदे हाणा। अरे गलत हम कोन्या, गलत या सै, दो मुंही नाग है या, थारे स्यामी और, अर म्हारे स्यामी किमे और। रहण दे बाबू, रहण दे। जिस दिन तै इसका बाबू समझा गया है ना, उस दिन पाछै या सारा काम करण लाग रही है घर का अर घेर का, अर थारी खूब सेवा पाणी करण लाग रही सै। आदमी गलत नै तो गलत कह दे, सही नै गलत किस तरह कह दे? बेटा, गलत ये कोनी, गलत या उस दिन भी थी अर आज भी सै। मन्नै शर्म आवै सै अपणी बेटी कहती हाणा इसनै। मतलब बाबू? बाबू, क्या कर रहे हो? गलती इसकी कोन्या, गलती जनक की सै। बेटा, गलती जनक की कोनी, गलती इसकी सै। सुण मेरी बात। ठीक है बाबू, धरूं फोन मैं। इस जनक का किमे ना किमे तो करणा ही पड़ेगा, ना तो यो अपणे भाई आगै सारी बात पोरे पावैगा। और मैं चाहती नहीं कि इसकै आगै बात पहुंचे। यो मेरी बात बतावै, इसतै पहला मैं इसके ऊपर इसा इल्जाम लगाऊं कि यो किसे तै कुछ कहण जोगा ही नहीं रहेगा। मैं तो न्यू फोन करया था, राजी खुशी पूछ ल्यूं, समझा के आया था कि मिलजुल के काम करें। इस छोरी नै तो नाश करवा दिया। अरे भाई, इब्बे चालणा पड़ेगा, ना तो किमे बड़ा का बड़ा हो जाएगा, घर पाटण का राह हो गया ये तो। माँ बाबू, मन्नै माफ कर दियो। इसके कारण मन्नै थारे ताईं इतनी भली बुरी कही और थारे स्यामी इतनी बड़ी बात बोल गया मैं। मेरी आंख्यां आगै तै लिकड़ जा तू, मैं तन्नै देखणा ना चाहूँ। चली जा आड़े तै। मैं ना बेटा, लिकड़ जा। ना बेटा, न्यू मतना करै, घर नै मत उजाड़ अपणे नै। बाबू, या इस घर में रहण जोगी कोन्या। इसके कारण म्हारे घर में इतना कलेश होया है, और जो मन्नै थारे स्यामी इतनी जबान खोली सै, या सारी इसकी कमी है। मैं इसनै एक मिनट घर नै ना रहण दूं। बाबू, ले जाओ आप इसनै। मैं कड़ै ले जाऊं बेटा, मेरे नाम की तो या मरगी, मैं तो उसे दिन कह दिया था। ना बाबू। भाई, म्हारी वजह तै क्यों अपणे बसे बसाए घर नै उजाड़ै है? माँ बाबू नै लेकै मैं न्यारा रह लूंगा, तू अपणे घर नै बसा। भाई, घर तो कदे बस्या ए कोन्या, घर तो बस्या करै अपणे तै। अर इसनै आपां कदे अपणे मान्या ए कोन्या। अर थमनै कितै ना जाणा, जाओगी तो या जाओगी इस घर तै। ना ना जी, मन्नै माफ कर दो। बाबू, मन्नै माफ कर दो। देवर जी, न्यू ना करो, आप तो कुछ बोलो। माँ, माँ, मन्नै माफ कर दे माँ, आगे तै इसी गलती ना करूँ माँ। माँ, मैं अपणा घर उजाड़ना नहीं चाहती माँ। माँ, एक मौका माँ। एक पछतावा हो रहा है, एक मौका और दे दे मेरे को। बेटी, जब बेटी अपणे बाप का घर छोड़ के आवै ना, तो अगले घर नै अपणा समझ्या करै। जिब्बे घर बसै ना, लुगाई कै अपणा घर नहीं होया करदा। पीर में भी कोई इज्जत ना होया करदी, बस सासरे में भी। इब तेरे हाथ में है, तू के करणा चाहवै? माँ, मैं अपणा घर ही बसाणा चाहूँ माँ। दे दे बेटा एक मौका, मेरी मान जा मेरे लाल। ठीक सै बाबू, आप कहो हो तो एक मौका और दे दो इसने। पापा, मन्नै माफ कर दो, मेरे वजह तै आपकी इतनी बेइज्जती हुई। बेटी, इनकी सेवा करेगी तो मेरी बेटी सै, ना मेरी कुछ ना लागे। हाँ पापा।